श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध 31 अध्याय। मैत्रेय उवाच शुण विदुर सावधाने तरन्ते जेवण विधाने से 10 भाई ज्ञान पर हरि आदेश घेनि शिर अनेक काल भोग अन्ते वैराग्य उपजिला चित्ते राजविभूति पत्नी तुले पुत्रे समर्पी बने गले पश्चिम जलधि तटरे रहिले सिद्ध आश्रमरे जाजली नामे द्विजवर जहि होइले सिद्धेश्वर जहि से माने तप करी पूजिले ब्रह्मसूत्रे हरि ए मन वचन लोचन से जय कले प्राण मन आसन आदि दृढ़ कले सुशांत विग्रह होइले एमंत समय विदुर नारद ब्रह्मांक कुमार मिलिले सही ठावे आसी से माने छंती तपे बसी देखी नारद मुनिवर से माने उठिले सत्वर बेगे आसन आनीदेले चरण जुग प्रक्षालिले अति आनंदे 10 भाई भावे पूजिले अर्घ्य देई सुखे बसिले मुनिवर से माने अग्रे जोड़ी कर रोमपूल के अश्रुपंती आनंदे बसी पचारंती हरि हरि बोल। आम्भे की भाग्य करिथिलु ए तुम्भ दर्शन लभिलु भोमुनि ए तुम्भ भ्रमण अज्ञानी जन उद्धारण निर्भय हेतु प्राणींकर तुम्भ दर्शन मुनिवर जेसने सूर्यर उदय अशेष प्राणी सुखमय तेसने तुम्भ दर्शन खंडई त्रिताप अज्ञान भोमुनि मन खेद जेते कहिबु तुम्भर अग्रते पूर्वे जे प्रभु भगवान कहि नथिले दिव्य ज्ञान आम्भे जे गृह धर्मे पड़ी से दिव्य ज्ञान देलु छाड़ी भोमुनि कर अनुग्रह से तत्व ज्ञान एबे कह ए भव सागर दुस्तर से ज्ञाने होइबु निस्तार मैत्रेय कहन्ति भारत एमंत बोलन्ते प्रचेत शुणी नारद तपोधन उत्तम श्लोके कले ध्यान ध्यान करन्ते मुनिवर रोमपूल के कलेवर कृष्ण विषय निमचिले देह जीवन पाशोरिले तक्षणे पाई दिव्य बुद्धि ताहांकु कहन्ति प्रबोधि हरि हरि बोल। नारद उवाच शुण नृपति धर्मशील जे कर्मे होइब कुशल कहिबा तहिर विधान जहिरे हेब तुम्भ ज्ञान मनुष्य जन्म कर्म सेहि हरिंक सेवा होए जहि हरि भजन जेबे नाही एथु अभाग्य परे काहि जेति निवेद कर्म कहे से कर्मे प्राणी मोक्ष नोहे भभूतरिव सेवा काहि
ଯାବତ ହରି ନ ଭଜଇ। ଯେ ଦେବ ଆୟୁ ସେ ଜୀବନ୍ତି ହରି ନ ଭଜି ନ ତରନ୍ତି। ଯେଣୁ ସେ ବିଷୟ ପ୍ରମତ୍ତ ନ ଦେଲା କୃଷ୍ଣ ପାଦେ ଚିତ୍ତ। ସୁସାଧ୍ୟ କଲେ ବିଦ୍ୟାମାନ ଅପରେ ଯେତେ ତପଦାନ। ଏ ସର୍ବ ତାର ଅକାରଣ ଯେବେ ନ ଭଜେ ନାରାୟଣ। ଯେତେକ କବିତ୍ୱ ବଚନ ବ୍ୟର୍ଥ କି କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରୟୋଜନ। ବିଫଳ ବୁଦ୍ଧି ହେଲା ତାର ନ କଲା ଯେ କୃଷ୍ଣ ବିଚାର। ଇନ୍ଦ୍ରିୟ ବଳ ତେଜ ଘେନି ଏଣୁ କି ଭବୁତରେ ପ୍ରାଣୀ। ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ ସାଂଖ୍ୟ ଆଦି ସନ୍ନ୍ୟାସ ଧର୍ମ ବେଦବାଦୀ। ଏ ସର୍ବ ଜୀବ ନ ତାରନ୍ତି ଭୋଗାଦି ଫଳ ବାଞ୍ଛା ଦିଅନ୍ତି। ଅପରେ ଯେତେ ଶ୍ରେୟ କର୍ମ ଇହ ସଂସାରେ ଲୋକ ଧର୍ମ। ଏ ସର୍ବ କାଳେ ନ ଘଟନ୍ତି ଯେବେ ହରିଙ୍କି ନ ଭଜନ୍ତି। ଏ ଯେତେ କର୍ମ ଶ୍ରେୟ ବିଧି ଯଜ୍ଞାଦି କର୍ମ ଅଷ୍ଟ ସିଦ୍ଧି। ସେ ସର୍ବ ଅନ୍ତରାତ୍ମା ହରି ଯେ ଭଲ ମନ୍ଦେ ଅଧିକାରୀ। କର୍ମାନୁସାରେ ଦେହ ବହି ପ୍ରାଣୀଙ୍କି କର୍ମ ଭୋଗ ଦେଇ। ତେଣୁ ସେ ଆତ୍ମା ସର୍ବଭୂତେ ସକଳ ପ୍ରିୟ ସେ ଏମନ୍ତେ। ଯେବେ ହରିଙ୍କି ସେବା କରି ଆତ୍ମାକୁ ଉଦ୍ଧାରନ୍ତି ହରି। ଏ ସର୍ବ ଫଳ ଦାତା ହରି ପ୍ରାଣୀ ନ ଜାଣି ଭ୍ରମି ମରି। ଦୁଃଖ ଗହନେ करे आस ए कर्मे मूढ़ अविश्वास। जे हरि सर्वभूते थाई कर्मानुसारे फल देई। सकल प्रिय से मुरारी से भल मंदे अधिकारी। ताहांकु जे प्राणी भजंती तेबे ए भवु निस्तरंती। एमंत महिमा जाहार से प्रभु करंती उद्धार। जे सने सर्व तरु मूले जल सिंचन नेई कले। ताहार भुज स्कंध शाखा सर्वे संतोष मूले एका। प्राण को उपहार देले संतोष इंद्रिय सकले। एमंते हरिंकर सेवा कले संतोष सर्वदेवा। हरिटी ते सर्वदेव मूल जेते प्रपंच सूक्ष्म मूल। सकल आत्मा अंत हरि जे पाद आश्रे प्राणी तरी। जे सने रवि ठारु जल प्रभवि प्रकाशे सयल। काले से रवि तेजे पुणी प्रवेश होंती सर्व प्राणी। से रूपे ए गुण प्रवाह ए चराचर भूत देह। ए सर्वे हरि रुक्षरंती काले से तही प्रवेशंती। जगत हरिंक किरण सूर्यर प्रभाटी जे सन। तातही सर्वशक्ति थांती जेबे से जाग्रत लभंती। तेबे से द्रव्य क्रिया ज्ञान हुई भेद भ्रम मान। जेन्हे आकाशे घनपंती तम बिजुली प्रकाशंती। तेमंते परम ब्रह्मरे सकल शक्ति एक क्रमरे। हुवंती नुहंती से काले सर्वसत्वादि गुण जाले। से आत्मा अशेष देहिंक पुरुष प्रधान से एक। काल ही ताहांकुटी कही गुण प्रवाह हेतु से ही। ताहांकु भज एक भावे संसारु निस्तरी बजेवे। सकल भूते दया कर जही तही रे दोष धर। इंद्रिय वर्ग विनाशिले हरिंकी पाइब भजिले। विशुद्ध होए जेबे मन विनाश हुंती चेष्टा मान। एमंत भक्ति जेबे चित्ते विशुद्ध हृदय अविरते। तही बसंती भगवान न जानती तहु अन्य स्थान। ए बिने जे आन कुजोगी विषय सुखे नित्य भोगी। ताहांक पूजा न घेनंती जेणु से रस को जानती। विद्यादि धने जेऊ जने रहंती अहंकार मने।
যে সাধু অকিঞ্চন দেখি হত আদরে দূরে পেখি ধন বিনাশ হেতু করি যে সাধু সেবা পরিহরি অত্যন্ত মূঢ় সে পামর ধনরে অতি স্নেহ তার ଏମନ୍ତ ପ୍ରାଣୀ ଯେ ଅଟନ୍ତି ଅଜ୍ଞାନେ ଧର୍ମ ନ ଜାଣନ୍ତି ତାଙ୍କୁ ବିମୁଖ ନରହରି ସାଧୁ ଦୂଷଣ ହେତୁ କରି ତାହାଙ୍କ ନିକଟେ ନ ଆସେ ବସନ୍ତି ଅକିଞ୍ଚନ ପାଶେ ସେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ସର୍ବଭାବେ ବସ ନୁହନ୍ତି ଧନ ଲୋଭେ ନିଜ ଭକତ ବସ ହରି ଭକ୍ତ ଡାକକୁ ଅନୁସରି ଏମନ୍ତ ମହିମା ତାହାର ସେ ପାଦେ ନ ସେବେ ପାମର ଦାରାତ ନୟ ମୋହେ ଜଡ଼ି ଦୁଃଖ ଗହନେ ସୁଖ ଲୋଡ଼ି ଅଜ୍ଞାନ ଭାବେ ଦମ୍ଭେ ଥାନ୍ତି ଯେ ଅନ୍ୟ ଦେବଙ୍କୁ ସେବନ୍ତି ଯେ ହରି ଛାଡ଼ି ସେବେ ଆନ ଯେ ପ୍ରଭୁ ଭକତ ଅଧୀନ ସେ ପାଦ ପଦ୍ମ ଛାଡ଼ି ସେହି ଅନ୍ୟ ଭଜନେ ମନ ଦେଇ ଏ ସେବା ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ସେବେ କେମନ୍ତେ ଭବୁ ନିସ୍ତରିବେ ତାହାଙ୍କୁ ବୋଲି ମୂଢ଼ମତି ସେ ପ୍ରାଣୀ ଭବୁ ନ ତରନ୍ତି ଯାହାର ଅଛି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ସେ କାହିଁ ଭଜେ ଦେବ ଅନ୍ୟ ସେ ହରି ପାଦେ ସର୍ବ ସୁଖ ଆଶ୍ରୟେ ଛେଦେ ଭବ ଦୁଃଖ ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ମୈତ୍ରେୟ କହନ୍ତି ବିଦୁର ହେମନ୍ତେ ଦେବ ମୁନିବର ସେ ପ୍ରଚେତସ ତପଠାବେ ଏ ଜ୍ଞାନ କହିଲେ ସ୍ୱଭାବେ ଅପରେ ହରି ଗୁଣମାନ କହି ତୋଷିଲେ ତାଙ୍କ ମନ ତକ୍ଷଣେ ବ୍ରହ୍ମ ଲୋକେ ଗଲେ ସେ ସର୍ବେ ସନ୍ତୋଷେ ରହିଲେ ଶୁଣ ବିଦୁର ଜ୍ଞାନବନ୍ତ ନାରଦ ମୁଖରୁ ନିର୍ଗତ ହରିଙ୍କ ନାମ ଯଶ ଗୁଣ ଯେବା ଭାବନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣ ସେ ସର୍ବେ କାମାର୍ଥ ଲଭନ୍ତି ଋତ୍ୟାଦି ପାପ ବିନାଶନ୍ତି ଶୁଣି ସାନନ୍ଦ ନୃପ ଗଣେ ହରି ଭଜିଲେ ଅନୁକ୍ଷଣେ ଅନ୍ତେ ସେ ହରିଙ୍କି ଲଭିଲେ ନାରଦ ହେତୁ ନିସ୍ତରିଲେ ଏ ଘେନି ସତସଙ୍ଗ ପ୍ରାଣୀ ଆଦରି ଲଭେ ଚକ୍ର ପାଣି ଏ ଦିନେ ନାହିଁ ସଦଗତି ଶୁଣ ବିଦୁର ଗୁହ୍ୟତି ସାଧୁଙ୍କ ସଙ୍ଗେ ପ୍ରୀତି କର ମାନସ ମୋହ ଯାଉ ଦୂର ଯେତେ ସଂଶୟ ହୃଦଗତ ପଚାରିଥିଲୁ ଯେ ବୃତ୍ତାନ୍ତ ସାର ଉଦ୍ଧରି ଶାସ୍ତ୍ର ମତେ କହିଲୁ ଶ୍ରୀ ଭାଗବତେ ନାରଦ ପ୍ରଚେତ ସମ୍ବାଦ ଶ୍ରୀହରି କ୍ଷଣ ଗୁଣବାଦ ଫେଡ଼ି ମୁଁ କହିଲହିଁ ତାହା ସଂଶୟ କରିଥିଲୁ ଯାହା ଶୁକ ଉବାଚ କହନ୍ତି ଶୁକ ମହାମୁନି ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନୀ ମୈତ୍ରେୟ ଯେତେ କହିଲେ ବିଦୁର ବିନୟେ ଶୁଣିଲେ ଆନନ୍ଦେ ରୋମ ପୁଲକିତ ଭାବେ ଗଦଗଦେ ଅଶ୍ରୁପାତ ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲେ ଦେହ ଜୀବନ ପାଶୋରିଲେ ଧରି କହେ ମୁନି ଚରଣ ଭୋ ମୁନି କର ଉଦ୍ଧାରଣ ତୁମ୍ଭ ପ୍ରସନ୍ନେ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନ ପାଇ ଛାଡ଼ିଲା ମୋହ ମାନ ଭୋ ମୁନି ତୁମ୍ଭେ ଜ୍ଞାନ ସାର ଦେଖାଇ ଦେଲ ତମ ପାର ହେମନ୍ତ ଜ୍ଞାନୀ ଯେତେ ହୋଇ ସେ ପ୍ରାଣୀ ହରିଙ୍କି ଲଭଇ ମୁଁ ଏବେ ହେଲି ମୋକ୍ଷ ପାର
तुम्भ प्रसन्ने मुनिवर भो मुनि आज्ञा हे बजेबे निज सदने जीवितेबे हेमंत कहीण आनंदे नमिला मुनिकर पादे से तांकु तो से आज्ञा देले निश्चिंते आसने रहिले हस्तिना गमिले विदुर देखिबा अर्थे सहोदर छाड़ी सकल माया मोहे गमिला मात्र भातृ स्नेहे आनंद मने स्नेह अति परीक्षे कहे सुख जति सुण राजन दंडधर से जे प्राचीन नृपवर ताहांक पुण्य जस कीर्ति जे नित्य शुणे दृढ़मति ताजस आयुष बढ़ई विपुल भोगन छाड़ई अष्ट ऐश्वर्य भोग तो से सुकीर्ति रहे चतुर्दिशे देहांते गति हुए तार से प्रभु करंती निस्तार भणई विप्र जगन्नाथ ए कृष्ण आज्ञारु भकत गुपते बहु काल थिला हरि आज्ञारु उदेहेला हरि हरि भावना करू संशय छाड़िला मनरू से ब्रह्म अनंत महिमा के कही पारे गुण सीमा अमृत चरित ए बाणी श्रवणे निस्तरीवे प्राणी होइब भव बंधनाश सुजने कृष्ण पादे रस चतुर्थ स्कंध हेला शेष हृदरे चिंत हृषिकेश भावे चतुर्थ स्कंध हेला शेष हृदरे चिंत हृषिकेश इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थ स्कंधे प्रचेत उपाख्याने नाम 31 अध्याय।